नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। संविधानप्रति असन्तुष्ट प्वंका वयाच्वंपिनिगु माग पूरा मयाःसा निर्वाचन असम्भव जुइगु नेकपा माओवादी केन्द्रया प्रवक्ता पम्फा भुसालया धापू। थीथी खुगू आयोग सम्बन्धी विधेयकयात दफावार सहलहया निंतिं सम्बन्धित समितिइ छ्वयेत प्रस्ताव व्यवस्थापिका संसदपाखें स्वीकृत। पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्रपाखें क्वं आजुया उलेज्या, वइगु 19 गते निसें येँ पचली आजुया जात्रा। बुंग द्यःथाय् शनिबाः नल स्वन, दच्छिया छन्हु जक ला नापं तयाः भ्वय् ज्वरय् यानाः द्यःयात छाल। आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं विश्व शान्ति स्थापनाया निंतिं नेपाली सेनाया उच्च योगदान दु धकाः धयादीगु दु। आइतबाः नेपाली सेनाया मुख्यालय जंगी अड्डाया निरीक्षण लिपा नवासें प्रधानमन्त्री दाहालं नेपाली सेनाया इमानदारिता, कर्तव्यनिष्ठता, साहस व वीरताया कारणं थौं तक नं नेपाल विश्वय् उलि हे परिचित दु धयादिल। प्रधानमन्त्री दाहालं नेपाली सेनाया मनोबल उच्च दयेकेगु, साधन स्रोतं सुसज्जित यायेत, प्रविधिया उपयोगपाखें आधुनिक सेना निर्माण यायेत सरकार प्रतिबद्ध दु धकाः नं धयादिल। वय्कलं भुखाय्या उद्धार, राहत व पुनर्निर्माण व राष्ट्रिय गौरवया आयोजनाय् नेपाली सेनां म्हितूगु भूमिकाया प्रशंसा यानादिल। ज्याझ्वलय् प्रधान सेनापति रविन्द्र क्षेत्री नेपाली सेनां राष्ट्रिय सुरक्षा, राष्ट्रिय गौरवया आयोजना, विश्व शान्तिया निंतिं म्हितूगु भूमिका व वइगु रणनीतिया बारे प्रधानमन्त्री दाहालयात जानकारी बियादीगु खः। नेकपा माओवादी केन्द्रया प्रवक्ता पम्फा भुसालं संविधानप्रति असन्तुष्ट प्वंका वयाच्वंपिनिगु माग पूरा मयाःसा निर्वाचन असम्भव धकाः धयादीगु दु। रफर सञ्चार क्लबं आइतबाः ख्वपय् ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवासें भुसालं ताःईनिसें जायज माग तसें संविधान संशोधनया निंतिं आन्दोलन याना वयाच्वंगु राजनैतिक दलतय्गु माग सम्बोधन मयासें निर्वाचन क्वःछिनातःगु इलय् याये फइ मखु धकाः धयादीगु खः। स्थानीय तहया पुनर्संरचना, न्हापाया हे जिविसया इलाका व नगरपालिकायात आधार दयेकाः कार्तिक तकया दुने तयारी क्वचाय्केगु व कार्तिकय् हे स्थानीय तहया निर्वाचनया मिति घोषणाया तयारी स्वंगू दलया शीर्ष नेता जुयाच्वंगु वय्कलं धयादिल। संविधान संशोधनया प्रस्ताव मोहनी व स्वन्तिया दथुइ सरकारं संसदय् पेश याइगु तयारी जुयाच्वंगु व वयां लिपा निकासया सम्भावना वइगु भुसालं धयादिल। प्रधानमन्त्रीया भारत भ्रमणया बलय् याःगु 25गू बुँदाया विषयलय् म्वाःमदुगु हल्ला याःगु धासें पञ्चशीलताया आधारय् जूगु वय्कलं धयादिल। यो सबै प्रक्रियाका निम्ति संविधानसित असहमति राखेर आन्दोलनमा भएका दलहरूलाई सहमतिमा नल्याइकन संविधानको कार्यान्वयन हुन सक्दैन, निर्वाचन हुन सक्दैन। लीलामणि पौडेलयात चीनया व दीपक कुमार उपाध्याययात भारतया निंतिं राजदूत नियुक्त यायेगु लँ चाःगु दु। संसदीय सुनुवाइ विशेष समितिं आइतबाः पौडेल व उपाध्याययात राजदूत दयेकेगु सरकारया सिफारिस अनुमोदन याःगु खः। सिंहदरबारय् च्वंगु समितिया बैठकं पौडेलया नां सर्वसम्मत रूपं अनुमोदन याःगु खःसा उपाध्यायया नां एमाले व राप्रपा नेपालया सांसदतय्गु असहमतिया दथुइ पारित जूगु खः। उपाध्याययात न्हापांगु सरकारं राजदूतपाखें लित सःतूगुलिं हाकनं सरकारं सिफारिस यायेगु गलत जूगु धासें समितिइ दुगु एमालेया न्याम्ह व राप्रपा नेपालया छम्ह सांसदं अनुमोदन याये मज्यूगु अडान कयादीगु खः। समितिं नां अनुमोदन याये धुंकाः राष्ट्रपतिं राजदूत नियुक्ति यायेगु प्रावधान दु। थ्व हे दथुइ रामप्रसाद चितौलायात न्याय परिषदया सदस्य दयेकेगु लँ चाःगु दु। सुनुवाइ समितिया बैठकं परिषद सदस्य चितौलाया नां नं सुनुवाइ यानाः अनुमोदन याःगु खः। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां नेपालय् हिंसाया राजनीति अन्त्य जुइ धुंकल धयादीगु दु। राष्ट्रिय अहिंसा दिवसया लसताय् तक्षशिला एकेडेमीं आइतबाः येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् सभापति देउवां शान्ति तरिकापाखें नेपाःया समस्या समाधान याये फइ धकाः नं धयादिल। छुं नं समस्याया समाधान अहिंसापाखें जुइ फइगु वय्कःया धापू दु। वय्कलं अहिंसाया माध्यमं नं यक्व ज्या याये फइगु गान्धीया विचारयात सकलसिनं अनुसरण यायेमाः धयादिल। ज्याझ्वलय् सहभागीतय्सं अहिंसाया निंतिं महात्मा गान्धीं म्हितादीगु भूमिकाया चर्चा यानादीगु खः। संसदीय समिति नखःचखःया लसताय् जनतायात सहज रूपय् छेँ वनेगु वातावरण दयेकेत सांसदतय्सं सरकारया ध्यानाकर्षण यानादीगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु संसदीय सुशासन नाप अनुगमन समिति सांसदतय्सं म्वाक्व सवारी साधन मदयाः जनतातय्सं दुःख सियाच्वंगु धासें ध्यानाकर्षण याकादीगु खः। सहज रूपय् छेँ वनेगु व्यवस्था यायेत व टिकटय् जुयाच्वंगु हाकुबजार दिकेत इमिगु ध्यानाकर्षण तकं याकूगु दु। बैठकय् सांसदतय्सं लँय् नं सुरक्षित रूपय् वनेगु व्यवस्था मिले यायेत थाय्थासय् प्रहरी चेकिङ याकेमाः धयादिल। समितिं नखःचखःया इलय् यातायातया क्षेत्रय् जुइगु समस्या समाधानया निंतिं कुतः न्ह्याकेगु सम्बन्धित मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु दु। व्यवस्थापिका संसदं थीथी खुगू आयोग सम्बन्धी विधेयकयात दफावार सहलहया निंतिं सम्बन्धित समिति छ्वयेमाः धइगु प्रस्तावयात स्वीकृत याःगु दु। संसदया आइतबाःया बैठकं दलित राष्ट्रिय समावेशी, आदिवासी जनजाति, मधेसी, थारु व मुस्लिम आयोग विधेयक 2073 यात सहलहया निंतिं समिति छ्वयेगु खः। संघीय मामिला नाप स्थानीय विकास मन्त्री हितराज पाण्डें उगु आयोग सम्बन्धी विधेयक सहलहया निंतिं सम्बन्धित समिति छ्वयेमाः धकाः संसदय् प्रस्ताव पेश यानादीगु खः। थ्वयां न्ह्यः संसदया शून्य इलय् सांसदतय्सं खुसिबाःपाखें पीडित व भुखाचं पीडितयात मोहनी न्ह्यः हे राहत व अनुदान धिबा उपलब्ध याकेमाःगु माग तःगु खः। संसदया आइतबाःया बैठकया सांसदतय्सं हिन्दीयात राष्ट्रिय भाषाया मान्यता बी मज्यू धकाः धारणा नं तयादीगु खः। व्यवस्थापिका संसदया मेगु बैठक थ्व हे असोज 18 गते मंगलबार 11 बजे च्वनेगु जूगु दु। सम्माननीय सभा महोदय। सरकारं भारतपाखें करोडौं बराबरया तहानं न्याइगु इलय् वासः यायेगु निंतिं माःगु करोडौं तकाया वासः नेपाल सरकारपाखें भारतं हयाच्वंगु अवस्थाय् आः नेपालय् हे उत्पादन याये फइगु छगू संस्थां दाबी याःगु दु। Anti Snake Venom Serum Research and Manufacturing Company आइतबाः येँय् पत्रकार सम्मेलन यासें तहानं न्यानाः घाःपाः जूपिन्त यायेगु वासः नेपालय् हे अःपुक उत्पादन याये फइगु दाबी याःगु दु। कम्पनीया अध्यक्ष लक्ष्मी प्रसाद फुयालं छुं प्राविधिक विज्ञत दुथ्याकाः उगु कथं अध्ययन यायेगु धुनागु दाबी यानादिल। 88 करोड 63 लाखया लगानी कम्पनी स्थापना यानाः फुयालं थुगु क्षेत्रय् ज्या यायेत छगू पुचः दयेकागु जानकारी बियादिल। सर्पदंशया वासः उत्पादन यायेत कच्चा पदार्थया रूपय् सर्पया हे विष मालीगुलिं तहा लहित नेपाल सरकारयात माग यानाच्वनागु दु धकाः नं वय्कलं धयादिल। वय्कलं सर्पदंशया वासः उत्पादन यायेगु निंतिं दकलय् न्हापां तहा लहि माःगु व अनुसन्धान याये दयेमाः धकाः निदँ न्ह्यः राष्ट्रिय निकुञ्ज नाप वन्यजन्तु आरक्षण विभागय् निवेदन बियागु उल्लेख यानादिल। औषधि व्यवस्था विभागले सर्प पालेर सर्पको औषधि नेपालमै उत्पादन गर्न पाऊँ भन्ने माग हो। यसको लागि हामीलाई सम्बन्धित निकायले स्वीकृति दिनुभएको छ। हामीले कम्पनी रजिस्टरमा स्वीकृति लिएका छौँ। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्रपाखें क्वँ आजुया उलेज्या 19 गते निसें येँ पचली आजुया जात्रा। बुंगद्यःयाथाय् शनिबाः नःलास्वः नं दच्छिया छन्हु जक ला नापं तयाः भ्वय् ज्वरय् यानाः द्यःयात छाल। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। आइतबाः पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाह येँया थकु जुजु चुकय् वनाः क्वँ आजु द्यःयात उलेज्या यानादीगु दु। येँया दकलय् न्हापां येँया बसन्तपुर लागाया मरुगणेद्यःथाय् वनाः गणेद्यःया दर्शन यानादीगु खः। अनंनिसें सांस्कृतिक बाजं थानाः ज्ञानेन्द्र शाहयात लसकुस याःगु खः। अनंलिपा वय्कः येँया भिंद्यःथाय् वनाः दर्शन यानादीगु खः। अले दकलय् लिपा क्वबाहाया थकु जुजु चुक अर्थात् मल्ल चुकय् वनाः क्वँ आजु द्यःयात कापतं त्वपुयाः तःगुयात उलादीगु खः। 12 दँय् छक्वः क्वँ आजु हिलेगु चलन कथं थुगुसी पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाहया हे ग्वाहालिं अथे न्हूगु क्वँ आजु दयेकेगु ज्या जूगु खः। न्हापा न्हापा जुजुपिन्सं याना वयाच्वंगु थुगु चलन कथं थुगुसी पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाहया हे आर्थिक ग्वाहालिं क्वँ आजु द्यः हिलेगु ज्या जूगु खः। क्वँ आजु धइगु पचली भैलद्यःया मूर्ति खः। अथे क्वँ आजु उलेज्या धुंकाः विशेष कथंया पुजा आजा नं याःगु खः। अथे पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्र शाहपाखें क्वँ आजुया पुजा धुंकाः सर्वसाधारणया निंतिं खुल्ला याःगु दु। वइगु 19 गते निसें क्वँ आजु द्यः अर्थात् पचली भैलद्यःया जात्रा जुइ। अथे हे 20 गते नं जात्रा यानाः येँ थाय् थासय् चाःहिकेगु चलन दु। थुगु जात्रा मोहनीया इलय् जुइगु खः। न्ह्यज्याखलः थिमिया ग्वसालय् शनिबाः थीथी सांस्कृतिक ज्याझ्वः जूगु दु। वरिष्ठ साहित्यकार सन्तदास मानन्धरया मू पाहांसुइ जूगु उगु ज्याझ्वः न्ह्यज्याखलःया 75 क्वःगु बुदिं नाप मोहनी स्वन्ति व न्हूदँ 1137 दँया लसताय् जूगु खः। थिमिया बालकुमारी जूगु उगु ज्याझ्वलय् प्याखं, म्ये, चिनाखँ न्ह्यब्वयेगु लिसें भिन्तुना कालबिल नं याःगु खः। छेँय् छेँय् मांभासं खँ ल्हायेनु ल्हाकेनु धइगु मू नारा बियाः 75 दँ न्ह्यः स्थापना जूगु न्ह्यज्याखलः नं नेवाः भाय्, नेवाः तजिलजि व साहित्यया ख्यलय् यक्व हे तःधंगु योगदान बिया वयाच्वंगु दु। थुगु खलः थिमिया हे दकलय् न्हापांगु व पुलांगु खलः खः। अथे तुं विभिन्न सांस्कृतिक ज्याझ्वःत याना। शनिबाः यलया बुंगय् बुंगद्यःथाय् नला स्वन। बुंगद्यःथाय् नला स्वनेगु धकाः यलया ललित ज्यापुया सन्ततिपिनिगु छेँ थासं निसि यानाः बुंगद्यःथाय् भ्वय् ज्वरय् याइ। बुंगद्यःयात ला छाये मज्यू धइगु सकसिनं स्यू, तर नला सने खुन्हु धाःसा बुंगद्यःयात ला तयाः भ्वय् धाःसा ज्वरय् यानाः छाये माःगु चलन दु। दच्छि छकः नला स्वने खुन्हु ललित ज्यापुया सन्ततिं जक ला तयाः भ्वय् ब्वं छाइगु खः। मेमेपिन्सं धाःसा थथे ला सहित तयाः भ्वय् गुबलें छाये मज्यू। भ्वय्‌ज्या तये माःगु धाःसा बबुयात मां फयाः मनाः उकी जि व चि जक वालाः म्याय्‌बि, भुतिबि, कसुबिलिसें मुस्या पालु, लैंक्वाः, फसिक्वाः व खेँपि, चःपि, मि, पाउँ, वाउँचा, बजि, कंघासा तयाः भ्वय् तइ। भ्वय् कंघासा मदय्‌कं मगाःगु घासा कथं कयातःगु दु। नला स्वने खुन्हु पुजाया निंतिं क्वतलय् पुजा ज्वलं तइ। पुजा ज्वलं बुजा थुयाः दय्‌कातःगु विशेष कथंया तःग्वःगु ग्वजा नयाः न्यागः दय्‌केमाः। थुगुने करुवालय् वनाः बुंगद्यःयात कलशय् तयाः रथय् बिज्याकूम्ह मलिनी जुयादीम्ह अणु मलि जयमां च्वनाः पन्जु बुंगद्यःयाथाय् पुजा यानाः भ्वय् ब्वं छाःगु खः। बुंगद्यःयाथाय् पुजा यानाः भ्वय् ब्वं छाये धुंकाः अथे भ्वय् ब्वं तयाः भैला आजु व भैला अजियात नं भ्वय् ब्वं छानाः पुजा क्वचाय्‌काः पान्जुपिं सकसितं बांलाक भ्वय् नकेमाः। नेपाल भाषा साहित्यिक संस्था पलिस्थाया 25 क्वःगु बुदिं शनिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ तःजिक हंगु दु। येँया जगतसुन्दर ब्वनेकुथि जूगु ज्याझ्वलय् डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारया नायःसुइ जूगु खःसा बाखं च्वमि लक्ष्मण राजवंशी मू पाहां जुयादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् डाक्टर योगेन्द्र प्रधान, मथुरा सायमि, पुष्पबहादुर चित्रकारपिं पाहां जुयादीगु खःसा वय्‌कःपिन्सं प्रेमया लुमन्ति नेपाल भाषा खँग्वः धुकू पलिस्था दँपौ मंकाः पितब्वज्या यानादीगु खः। समीक्षा यायेगु झ्वलय् मुँज्या नायः राजकर्णिकारं 24 दँ तकया दुने 108 म्ह च्वमिया साहित्य पलिस्थाय् दुथ्याःगु नापं नर्मदेश्वर प्रधानया साहित्य 25 दँ तक मदिक्क दुथ्याकागु खँ कनादीगु खः। 25 दँ च्वनाच्वंगु थ्व लसताय् झी सकलें छुं ज्या यानाच्वना। यलया नेवाः बस्ती जलय् पिसि वनेगु क्वचाःगु दु। अबुया ख्वाः स्वयेगु अमया दिंनिसें थीथी द्यःथाय् मत बीगु चलन दुगु खःसा कौलाथ्व पारु तक न्ह्याइगु खः। जलया स्थानीय मनूत नेवाः वसः पुनाः जलया थीथी द्यःथाय् मत ब्यू वःगु खः। मिसापिन्सं जक हे अथे मत ब्यू वइगु खः। मत ब्यू वइपिनिगु ल्यूने धाःसा जलया थीथी भजन खलःत वइगु खः। मत ब्यू वइपिं नापनापं थीथी बाजं थानाः भजन खलःत नं जलया थीथी लागा चाःहिलीगु खः। थुगु कथं मत ब्यू वइगु ज्या मोहनीया न्हापांगु दिं नला स्वने पारु खुन्हु क्वचाय्‌की नेवाः बस्ती बस्ती यंलाथ्व पारुया दिनंनिसें लच्छि तक पीठय् मत बिया वनेगु चलन दु। अथे मत बिया वनेगुयात यंलासि वनेगु व पीसिका वनेगु नं धाइ। मोहनीया झ्वलय् दुर्गा भगवतीया थीथी गुंगू रूप मध्ये आइतबाः ब्रह्मचारिणी पुजा अर्चना याःगु दु। कौलाथ्व पारुनिसें पुन्हि तक दुर्गा भवानीया पुजा आराधना याःगु खः। पारुया दिननिसें थीथी कथंया पिंगः द्यःयात पुजा आजा याइगु खः। गुन्हु तक थीथी शक्तिपीठय् वनाः अजिमाद्यःपिन्त पुजा आजा याइगु याइ। थ्व हे झ्वलय् आइतबाः थीथी शक्तिपीठय् भक्तजनत म्वःम्वः खनेदत। स्वनिगःया तलेजु भवानी, गुह्येश्वरी, दक्षिणकाली, कालिकास्थान, मैतीदेवी, इन्द्रायणी, विजयेश्वरी, सभा भगवती, नक्साल भगवती व भद्रकाली सुथय् हे भक्तजनत यक्व हे खनेदत। स्वनिगः पिने दाङया अम्बिकेश्वरी, सप्तरीया छिन्नामस्ता, धरानया दन्तकाली, स्याङ्जाया अलमदेवी, गौंकारीया पोखराया विन्ध्यवासिनी, डोटीया शैलेश्वरी, बागलुङया बागलुङ कालिका, गोर्खाया गोरखकाली, मकवानपुरया चुरियामाई लगायतया द्यःथाय् नं भक्तजनया यक्व खने दुत। संगीतकार मनराज नकःमिया याकः संगीतय् सुशान्तको स्मृति नांया म्ये चाःपितब्बु ज्या जूगु दु। शनिबाः जूगु उगु ज्याझ्वलय् गीतकार डाक्टर रामविक्रम सिजापति सभानायः जुयादीगु खःसा गीतकार रत्न शमशेर थापा मू पाहां जुयादीगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां नापं मेपिं पाहांपिन्सं म्येचा विमोचन यानादीगु खः। उगु म्येचालय् दुथ्याःगु म्येया म्युजिक भिडियो नं सार्वजनिक याःगु खः। ज्याझ्वलय् न्ववानादिसें पाहांपिन्सं नेपाली संगीत क्षेत्रय् छगू कृति थप जूगु धयादिसें तसकं हे च्वछाये बहः जूगु ज्या खः धकाः धयादीगु खः। रत्न शमशेर थापाज्यूलाई हार्दिक। गायिकाहरू र साथै नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। संविधानप्रति असन्तुष्ट प्वंका वयाच्वंपिनिगु माग पूरा मयाःसा निर्वाचन असम्भव जुइगु नेकपा माओवादी केन्द्रया प्रवक्ता पम्फा भुसालया धापू। थीथी खुगू आयोग सम्बन्धी विधेयकयात दफावार सहलहया निंतिं सम्बन्धित समिति छ्वयेत प्रस्ताव व्यवस्थापिका संसदपाखें स्वीकृत। पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्रपाखें क्वं आजुया उलेज्या, वइगु 19 गतेनिसें येँ पचली आजुया जात्रा। बुंगद्यःथाय् शनिबाः नल स्वन, दच्छिया छन्हु जक ला नापं तयाः भ्वय् ज्वरय् यानाः द्यःयात छाल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।